मनक्या न जाव, असे ठिकाणे पर एकांतेर माई जाताणी देवीर नामेर तपस्या, जते लगू तू मन फळपुत्र देसनी, ओतेती म आतेती उठेवाळो छेनी। असे माध्यमे माईती तयारी किदो, तो तयारी असे तरार जना तपस्यान बेसच वो ठिकाणे पर 12 वर्ष बेटो, 12 वर्ष। कसे सारू? ये प्रपंचेर माई तकलीफ छ। सगुण भक्तीर ये से लक्षण छ। असे माध्यमे माईती हनु केन झलली दो वाट। 12 वर्ष तप किदो नेट। 10 भुवनेरो छ इसारो। मनेरो उद्देश विभाग। असे तराती तपस्या, जना वो तपस्यारे प्रसंगे पर, जना ओत जे हाल हुए, जे अपेष्टा हुए, वो अपेष्टा जना सहन करच, जना भगवानेन कदर आवच, कदर। कदर आवच, कदर। जना काई दन सामुग्री लेगो, फराळ पाणीर, उ सामुग्री कायम टिकी कोनी, अतरा दन को पुर सकच, पच काई दन जकोण फराळ किदो, पच फराळ खुट जायेर नंतर जागे परती उठतो आयनी, हालचाल करतो आयनी, अतरा कठोर नेम। आणि जना वो नेमेन देखताणी जगदंबार, गडमंगरुळीरो मंदिरेम घंटा ढनन, ढनन, ढनन सुरू वेगे, सुरू। भीमा सरसी। भीमा सरसी तोळाना तप किदो वनेमा देवी उठी दचकना। असो घंटा वाजर कैलासे मारे जगदंबा। भीमा सरसी कोळामा तप किदो वनेमा देवी उठी दचकना। असो घंटा वाजर दरबारे मारे। भीमा नायकेरे तपस्यारे जोरेती काईक दन घडी घडी ठोका पड मात्रम, पण जत्रा जत्रा भीमा नायकेन एवढी तपेर कष्ट वेरे छ। हा, जते लगू फराळ किदो, ओतेती तासेर माई एकदा घंटा वाज। पण जना फराळ खुटगो, भूको रेर काम पडे लागो। जना झाडेर पान खातानी तपस्या किदो, जना घडीम सुरू वेगे। पच झाडेर पान भी एक एक मिनार माई खुट जावच, पच वाळ पीन सुरू किदो। तरी पण तपेन भंगो कोनी, भंगो। उठो कोनी, हालो। आपणे नाही थोडाईच म दर्शक घरती बोलन डिग्री आवचू। हनु छेनी, कोई नेम व्रत जर किदे, प्यारे सज्जनो, तो वो ठिकाणे पर जगदंबार घंटा ढनन। हा, असो घंटा वाजर मंदिरे मारे। जना घंटारे नादेती जगदंबा निंदेर माई दचकरी छे। जना 52 भेरू 64 जोगणी ओन पारा देरे थे। जना जगदंबा सपनेर माई दचकच, जना ये विचार कररे छे। येन कुण चमकारो एक लागो? ई का अतरा दचकरी छ? असे माध्यमे माईती भेरू केरे छ देवीन। भेरू केरे छ देवीन, असो कुण छ जगेमा, वाजा वाजा देवळेमा। विचार करताणी जगदंबान केरे, याडी का दचकरी छी, तोन केती डर लागरो छ? जना जगदंबा रेताणी बावण भीरून केलाग, बेटा, तम सांभळ रे छो, रात्रन दन घंटा बंद छेनी केलागो, सारखी आवाज आरे छ। आणि ये जे घंटा वाज छ, कोईतरी तपस्या वाळो मनक्या आणि वोन काईतरी मांगेर छ। अब वोर सारू केलागो वोर व्रत चालू छ, मात्रम पण वेळे काई मांग छ, येती मन डर लागरो छ, डर। तपस्या व्रत किदे म्हणजे काईतरी मांगणो छ, काईतरी। पछ वोती देव घबऱ्याव छ, देव। कारण मांगेवाळ लोक काई कमी छेनी जगेर माई। हा, भस्म्यासूर मन मोतच छेनी। हा, असे तरार मांगणी मांगो, तो वोर सारू वोन कतरी तकलीफ गी। कारण वोनेन डर लागच भक्तेती, भक्त काई मांगिय, कारण मांगेवाळेर तो आशा पूर्ण करणो। कारण केलागो म दचकरी छू, दचक। भेरू केरे छ देवीन। भेरू केरे छ देवीन, असो कुण छ जगेमा, वाजा वाजा देवळेमा। याडी काई छ ये तारे मनेमा जगदंबा। जना बावण भेरू 64 जोगणीनी उत्तर देते बराबर जगदंबा केलाग, अब बेस तू बणेनी, ये भक्तेरो आपणेन शोध लगाणो छ। पछ तम भी मार सोबत चालो आणि मन वोन ढूंढू लगाडो, असे माध्यमे माईती। जना बावण भेरू 64 जोगणी 12 हलियारो रथ छोई भेनेन सोबत लेताणी भीमा नायके सारू खोळा खोळा जंगल जंगल फरती चली आवतो, फरती। जना कालिया कुंडे पर आताणी स्नान बणाई, कारण देव भक्तेर मजा, देव भक्तेर अभाव ओळखच, येन कसेर गरज छ आणि काई मांगरो छ। तो प्यारे सज्जनो, जना जगदंबा याडी तयारी किदी, छोई भेनेन जंगल जंगल हिंडेन लगाई, बावण भेरून सारी खोळा खोळा देखेन लगाई, पण भक्तेर पत्तो। बावण भेरू जगदंबान केलाग, याडी, हमनेन कती दिकाय कोनी, दिकाय। छोई भेन केलाग, हमनेन कती मळो। कारण जेर नामेर धावा छ, वोनज वो ओळखच। प्यारे सज्जनो, तो वो ठिकाणे पर जगदंबा तयार किदी, आपसे तम थांबो, मन तयारी करेर छ, वोन भेटे शिवाय मार समाधानी वेनी। वो वक्ते पर कालिया कुंडेर माई स्नान बणाई, स्नान। आणि हंगोळी करेर बाद डिलेर मैल काढताणी वोर गोळी बणाई, गोळी। जगदंबा रूप लिदी। जगदंबा रूप लिदी, छोई भेनेन बला लिदी, याडी वाट झल लिदी। भगतेरो पे गोसावटा लिदी रे जगदंबा। आहा। भगवान निर्गुण निराकार छ, वोरो आकार छेनी, पण भक्ते सारू वोन सगुण वेणो छ। असे प्रमाणे ती पछ बा आपणेन तो वो आपणेन ओळख असो रूप लेणो लागिय। करताणी जगदंबा, हा, एक डोकरीर अवतार माई आणि भीमा नायके कन हातेर माई गोळी प्रसाद लेताणी वोरकन चली जारी चली। जगदंबा रूपाली। जगदंबा रूप लिदी, छोई भेनेन बला लिदी, याडी वाट झल लिदी। नायक बडे मोठे खोळार माई जत मनक्यान चालतो आयेनी, वसे ठिकाणे पराई पालक ती मारन बेटो छ, आखी मीच मेलो छ, जना जगदंबा एक सगुण रूपेर माई, मनक्यारे रूपेर माई एक बाई वेताणी मुंड्यांग उभी छ, मुंड्यांग। भीमा नायकेन केरी छ, आकी वगाड आकी। म तोन भेटेन आई छू, भेटेन। जना भीमा नायक विचार किदो, देख तो देव तो केरी नजरेम आ सकेनी, पकडे तो पकडायनी, देखे तो दिखायनी, हा, कवडाक छ, हा, असेत्रेरो ईश्वरेरो रूप छ कलागो, देवीरो रूप छ, ई तो मोती वात कररी छ, पछी ई देव छेनी, ई मार तपेर भंग करेन, किंवा मार सत्यानाश करेन आई छ, करताणी आकी वगाडेन तयार, आकी वगाडेन तयार। वो ठिकाणे पराई जना जगदंबा भरोसो दिनी की म तारे सारू आई छू। आणि 12 वर्ष तू तपस्यान वेगे, 12 वर्षेरो फळ म तोन आज देवाळो छू, तू आकी वगाड आकी। जना भीमा नायक रेताणी के लागो, म आकी जरूर वगाडू छू कलागो, पण तू देवी वीस तो ठीक छ, आणि तू देवी जर न वीस, मार तपेर भंग करेन मन फसायेन जर आई वीस, तो तारो सत्यानाश विय, सत्यानाश। असेत्रारो श्राप भीमा नायक दिनो। का देवेन श्राप का लागछ? मेरे भाइयो, संतेर मुंडेम भोबरो रछ, भोबरो। अंगार रछ, अंगार। ओर मुंडे माईती जो वर्त नेमेती चालेवाळो, तपस्या अनुष्ठान मांडेवाळो असो संत, कोई महात्मा, जो कोई जप करछ, ईश्वरेर नामेर घोख करछ, जना ओरे मुंडेर माई अंगार तयार वे जावछ, अंगार तयार। तो वो आगलेवाळो सामान्य जर विय, तो कला ऊ बळे शिवाय रेनी, बळे शिवाय। मात्रम पण ऊ देवी वेती, देवी। ई श्राप दिनो पण ऊ सत्य र, सत्य वेर नंतर कोई श्राप लाग सकेनी असे माध्यमे माईती। प्यारे सज्जनो, जना आकी वगाडन देखछ तो जगदंबा केरी छ की धन्य कलागो असे वेलाती आणि ये ठिकाणे पर बेटो छी कारण काई, कारण? तो बालबच्या छेनी, बालबच्या। 12 वर्ष वेगे, 12 वर्ष वायान। फळ पुत्र मळिय ये आशाती कलागो अत बेटो छू। वो वक्ते पराई जगदंबा देवी हातेर माई प्रसाद दिनी, अब तू घर जो आणि तार धर्मणीन द आणि ओर पालन कर। कलागो असो कोई हीरा तारे पेटे जन्मेन आयेवाळो छ की जेर चारी कोना कोपरार माई स्वर्ग मृत्यु पाताळे माई ओरो झेंडा लागेवाळो छ, झेंडा। 12 वर्ष तप किदो। 12 वर्ष तप किदो, अन पाणी कोनी खादो, वाळ पिताणी न रिदो। जीवणारो पाणी कर लिदो रे जगदंबा। वाह मेरे भाई, बहुत अच्छा। जना 12 वर्ष तप करेरे बाद वो तपेरो फळ जगदंबा देवी हातेर माई एक गोळी देरी छ आणि ई जडी लेजो, तार धर्मणीन द, एर कंदी पुत्र जरूर वछ। असेत्रेरो 12 वर्ष तप किदो। 12 वर्ष तप किदो, अन पाणी कोनी खादो, वाळ पिताणी न रिदो। जीवणारो पाणी कर लिदो रे। जना ऊ गोळी लेताणी भीमा घरेन आवछ। माता धर्मणी घर तपस्या कररी छ क मारो मालक सुखरूप आई जाय घर। असेत्रार करन जगदंबा ओन सुखरूप घर ले जातानी ओर प्रपंचेम छोडरी छ। आणि भीमा नायक गोळी माता धर्मणीर हातेर माई देरो छ, हातेर माई। ले गोळी भीमा घर चालो। ही गोळी राणी तमज खालो। अमृतेरो प्याला पीलो। येरो जलमो सतगुरु सेवा। वा भाई वा। गळा लाई मलके मर्या माये केसा। नाम चला मलके मर्या माधोळे। जना 12 वर्षेरो प्रसाद माता धर्मणी देखते बराबर ओन आनंद वेगो। आणि धर्मणीन कन बसारताणी ओन केरोच, गोळी ले भीमा घर चालो। राणी धर्मणीन काई बोलो। ई गोळी राणी तमज खालो। अमृतेरो प्याला पीलो। हीरा दूचू केरी रा। गळा लाई मलके मर्या माये के। नाम चला मलके मर्या माधोळे। आओ, असे तरेर भीमा नायक माता धर्मणीन के पर। याडी आनंद वेगी, खरोखर मारो मालक कष्ट लीधो, पछ अब वो फळ लातानी मारे कन दे दिनो। मात्रम पण औषध खादे म्हणजे ओर पत्त पाणी पाळगणो लागच। पछ ओर बंधन पाळेर, ओर जे वर्त पाळेर, माता धर्मणीरो काम छ, माता धर्मणीरो। ओ धर्मणीरो काम जना ओन खायेन दे दिनो, ई गोळी क लागो खालो आणि ई भगवानेर हातेर प्रसाद छ, एर हातेती, येरे कनेती असो सुपुत्र जन्मेन आयेवाळो छ की त्रिभुवनेर माई जसो सूर्य चमकरो छ असे तरारो जगेम चमकेवाळो छ, चमके। कारण मेरे भाइयो, वो ठिकाणे पर असो चमत्कार वेगो। जना हलती मलती आई रे नायका, भीमारो शोध लगाई रे। हलती मलती। हलती मलती आई रे। ए रमती गमती आई रे। रियो, वो ठिकाणे पर याडीन गोळी दे दिनो। भीमा नायक चारू पर निकळगो ढोर लेताणी, पच घर कोई छेनी, पच याडी ओर 9 मिना 9 दन पालन किदी आणि पालन करेर बाद पेटेर माई गर्भ आणि दन पुरा पूर आणि याडीन डोहाळा सुरू वेगे सुरू। डोहाळा सुरू वेगे, डोहाळा सुरू। पच वो डोहाळा कसे की जेर पेट सत्पुरुष जन्मेन आवछ, ओर डोहाळाय बी वसेज रच वसेज। आपणे नाई कोलिया रेनी, कोलिया। डोहाळा म्हणजे खादो पिदो, खादो। कोनी काई? कारण प्यारे सज्जनो, वो याडी असे तरार अमृत ओन करलिदी आणि भगवानेर हातेर, ईश्वरेर हातेर ऊ प्रसाद पचाई, कारण ओरे पेट असो हिरा की जेणे करून तमा हमारे बंजारा समाजेर कुळ उद्धार करे सारू आणि जगेर से काळ संकट निवारण करे सारू, निवारण। करताणी दशरथ, मोहन, सहदेव, ड्रायव्हर आणि ढोलकी वादक खूब आचो ढोलक बजारो छ। हा, एर सारू 51 रुपया सप्रेम भेट देवायच। ओनेर साथोसाथ विजय पवार, कोंदरी, येंदेर समुती 51 रुपया। तो असे तरेर देणगी छ। तो आपण कसे बदलेर माई बोलरे छा? मानो बंजारा, भीमारो छोरा, संत समाजे मा हीरा छ। मानो मानो बंजारा। जागो बंजारा भीमारो। भीमारो छोरा, जागो रे बंजारा, तमारे कुळेन उद्धार करे सारू ऊ जन्म लिदो। पच येर काईतरी बंधनेन पालन करो, तर तो तमारो उद्धार विय, नीता वदार वे जाय सेवा। कारण भक्ती लिदो गोतरा से देश परो तमारे वास। ए, हार लोकुरो पर विश्वास। नष्ट किदो अत्याचार। जलजलाट भक्ती ओरी, ओरे अंगाराम जादू भरी। नाम लेता हटायो बेमारी, नष्ट किदो सेर अत्याचारी। करण बाजो नंगारा भीमारो। जागो बंजारा भीमारो। असो धातर धुतर कोनी, ऊद घालन खेलेवाळो कोनी, किंवा मुंगफळीर झोलान दूध पियेवाळो छेनी। कोनी काई? तो जलजलाट भक्ती ओरी, ओरे अंगाराम जादू भरी। नाम लेता हटायो बीमारी, नष्ट किदो सेर अत्याचारी। करण बाजो नंगारा। जागो बंजारा। असे तरारो। सारू। हा? भक्ती लीदो भोगो तरास, शेष परोवू तमारे वास। दुष्टेन कीदो निराश, हारलो गुरुओ पर विश्वास। शेखारे अंगारा। बंजारा। भक्ती लीदो भोगो त्रास। केर सारू? वोर समाज सारू, वो जे कुळेर माई जन्मेन आयो, वोरे सारू। तो करण कुमारी पायल जयसिंग राठोड येंदेर सामुती 10 रुपया, नारायण महाराज येंदेर सामुती सुद्धा 20 रुपया सप्रेम भेट, असे त्रेर कॅसेटेर रुपेती। पण काई छ? हा, समजो कोनी तारो मारो, हार समाजेन वाट प्यारो। आशा वाळेरी आशा पुरारो, वान बाईन बेटा देरो। शेर खाने मसोरा। जागो बंजारा भीमारो। असे त्रारो चमत्कारी, धुड़ेर शिरा करेवाळो, जेर अंगारार माई संजीवनी, मुओ मर्दा जीवतो करेवाळो, असे चमत्कार तमारे समोर वेगे। तो प्यारे सज्जनो, तो ऊ सेवादास महाराज 9 मिना 9 दन याडीर पेटेम रेर बाद ओ धर्मणीरे उदरेर माई जन्मेन आयो, जन्मेन। तो दन पौर्णिमारो दन। दन पौर्णिमारो, तारीख 15 वेती आणि मिना दुसरो वेतो तो दुसरो। जना ओ बापूरो जन्म। करण मेरे भाइयो, असे संतेरो उपकार आपणे पराई छ। तो म कॅसेटेर रुपेती ज्यादा न बोलता, तमेन इंटिमेशनेरे दृष्टीती म तमारे समोर म एरे जन्मेरे बदलेर माई की जरूर जरूर खेडा पाडार माई जत जत बंजारा छ, जत जत गोरमाटी छ, ओ जागे पर प्रत्येक गामेर माई 15 तारीखीन ओर पुण्यतिथि मनाई चाय, तर तो तम ओर गोरमाटी, नी तो काई छेनी। करण केरेच मेरे भाइयो, सद्गुरुनाथ महाराज। 15 तारीख वजी मिना दुसरो, बाया जन्मो भीमारे घर कुळ उदरो। 15 तारीख वजी मिना दुसरो बाया। 15 तारीख आज मिना दुसरो भाया। 15 तारीख आज मिना दुसरो भाया। 15 तारीख मिना दुसरो भाया, जन्मो भीमारो कुळ उदरो। करण अरे वोरच कुळ कोनी, बंजारा समाजेरो। प्यारे सज्जनो, 15 तारीख आज मिना दुसरो। श्री बळीराम थावरा पवार, रायनार खेडी, एंदेर सामुती 21 रुपया दे मायचं, धन्यवाद। करण मेरे भाइयो, ए सालत, सालत, साल 1739 ना। अंदाजी तारीख लख मेले पुराणेम। 1806 माई संसार। 15 तारीख यादी। कर्नाटक गाम वजी, ए, कर्नाटक गाम वजी गुत्ती बेलुरी। गोळी दिनी भीमान धर्मणी पचाई।